हां जी, मीडिया आह्लेओ, एडवाइजरी आई, 3 दिन होआ एह्दे, फर्क ते कुतै लब्भेआ निं। इ'यां लग्गा दा एडवाइजरी हवा च गै उड्डी। ओ भई, सरकार ने सोचेआ हा कि कारगिल वार दे बिच जेह्ड़ी लाइव कवरेज होई, ओह्दे बाद च मुंबई च हमले होए, ओह्दी बी लाइव कवरेज, अक्षरधाम दी बी, ते इक दो जगह होर बी। ते जेह्दा जेह्दा फायदा उस टाइम पर लाइव होंदा गेआ ते मिलिटेंट लैंदे गे। ओह् उत्थै बैठे दे दिक्खा दे केह् होआ दा इत्थै। चैनल चला दे, "अभी आ गई एनएसजी, अभी घुसी है 206 नंबर में, अभी आ गए हैं थर्ड फ्लोर पे।" ते उ'नें उत्थै बैठे दे गै दिक्खी लेआ सब किश केह् होआ। उसलै बी एडवाइजरी जारी होई ही कि लाइव कवरेज नहीं करनी, लेकिन कोई असर नहीं होया। बड़ी जगहें पर लाइव चलेआ कम्म, केई जगहें पर कुछ लोकें थोह्ड़ा जेहा परहेज बी कीता, डेफर्ड लाइव बी चलाए, लेकिन कोई ज्यादा फर्क नहीं पेआ। हून कोई 2-3 सालें दा ना ज्यादा कम्म भखी गेदा। हून ते इ'यां लगदा कि फौज बी मीडिया गी पुच्छी आखदी ऐ कि गोली चलाचै, शूट करा दे ओ कि नेईं। एह् हालत होई गेदी। ते ओह्दा खमियाजा बी भुगतना पेआ। हून परतियै एडवाइजरी जारी होई ऐ, पैहलगाम पर जेह्ड़ा हमला होआ टूरिस्टें पर, ओह्दे बाद च जेह्ड़ी बार्डर पर जेह्ड़े हालात बने दे न, 3 दिन होई गे जारी होए दे। हून पैह्लें बी खबर इक दिन हिंदी च कीती ही कि एह्दा असर होग जां नेईं, पर अजें तोड़ी ते निं होआ। हून एह् 2 मिंट पैह्लें में इक टीवी चैनल दिक्खा दा, नैशनल, बड्डा चैनल ऐ, आखदे नंबर 1 बी औंदा, काफी चिर 1 रेहा, कदें उप्पर कदें थल्ले उं'दी टीआरपी चलदे रौंह्दी ऐ। अज्ज ओह् चला दे कि पहलगाम दे जंगलें च सेना ने आतंकियों को घेरा, आतंकियों के पास पहुंच चुकी है सेना, 20 किलोमीटर पीछे है सेना। मतलब, सनाने दी केह् जरूरत ऐ उ'नेंगी? जेह्ड़े उं'दे चार बंदे उत्थै बैठे दे होङन नैट पर, ओह् ते सना दे होङन कि 20 किलोमीटर दूर पुज्जी गे, थोह्ड़ा जेहा अग्गें चली जाओ भाई। मतलब कि कोई असर नहीं होया। अजें बी कल शामी इक चैनल ते चला दा हा जी, पूरा बार्डर दे इलाके बिच फौज जेह्ड़ी ऐ ओह् चढ़ गेदी ऐ। शुक्र ऐ उ'नें बटालियन दे नांऽ निं दस्से हैन केह्ड़ी केह्ड़ियां गेइयां, नेईं ते ओह् बी गिनी गिनी सनानियां उ'नें। एह् इक ट्रेंड जेहा बनी गेदा। और ओह्दे च सरकार दियां बी कुछ कमियां, ते पुलिस अफसरें दियां बी, ते सेना दे अफसरें दियां बी। अपना अपना रसूख ऐ। इक काल दे उप्पर सैटिंग होई जंदी पूरी। हथ्यार फड़े दे अद्धा घैंटा छपैलियै रखदे न कि बंदा फलाना आवा दा जी अपनी टीम कन्नै, फिर दस्सने। बाकी आह्ले बैठे रौंह्दे, जिसलै ओह् औंदा फिर दसदे। एह् चलदा बड़ा बड़ा चलदा। जिसलै अस एह् चैनल ते उसलै बी इ'यै हाल हा, उसलै बी इ'यां गै चलदा हा। जेह्दा जेह्दा अपना सर्कल हा ओह् चलांदा हा, पर उसलै बी इन्ना ज्यादा नहीं ऐ। 18 साल असें बी कम्म कीता ऐ, पर उस टाइम पर कुछ जगहें दे उप्पर दिक्खी सोचियै कम्म करने पौंदा हा। पर्देदारी बड़ी जगह होंदी ही, हून निं ऐ। हून ते ओपन होई गेदा कम्म। हून ते अगर कुसै दी ज्यादा ठीक ठाक चलदी होए सिस्टम, ते ओह् ते खरा गड्डी गै आपूं चलाइयै जा ओकड़ी ऑपरेशन च, जेह्ड़ी बुलेट प्रूफ व्हीकल जंदा, कन्नै कन्नै लाइव भी करदा जा, "ये गाड़ी है एसओजी की, ये हम चला के जा रहे हैं ऑपरेशन में, और पीछे बैठे हैं हमारे साथ डीएसपी फलाना एंड अदर्स।" ओह् दिन दूर बी है नहीं। पर एडवाइजरी पर असर हो ते फिर शायद नहीं होए, पर मिगी लग्गा दा नहीं ऐ, 3-4 दिन होई गे आए दे, ते अज्ज बी सवेरे दा दिक्खा दा में, त्रै चार चैनलें गी वाच कीता। लोकल च बी इ'यै हाल ऐ, जरूरी निं नैशनल चैनल च, पर नैशनल च थोह्ड़ा जेहा ज्यादा ऐ। उत्थै टीआरपी दी होड़ ज्यादा ते लोकल इत्थै व्यूज दा चक्कर ऐ। हून डिजिटल चैनल दी बी भरमार ऐ जम्मू च। अगर गिनने पर आवो ते कोई 350, 400 कोला उप्पर ते पुज्जी गै गेदे होने न। क्योंकि जिसलै कुतै प्रैस कांफ्रेंस होंदी ऐ, टेबल दे उप्पर बड्डा टेबल होंदा, सारियां माइकें दा ढेर लग्गे दा होंदा। बंदा जेह्ड़ा प्रैस कांफ्रेंस करने आह्ला बड़ा खुश होंदा, आखदा, "लै, दिक्ख किन्ने बंदे न आए दे।" ते ओह् कोई आइडिया कन्नै चलचै, पूरे जम्मू कश्मीर च कोई 400, 450 कोला उप्पर गै होने न। ते जेह्ड़े इ'यां ग्राएं पिंडें च चला दे, ओह् बक्खरे। हर ग्रां बिच इक दो जगह पर ते अपना अपना सर्कल ते सारें चलाए दा। ठीक ऐ, खबरां चला दे न, दस्सा दे न, एह् बी इक रोजी रुट्टी दा साधन ऐ, ऐड शैड लेइयै अपना कम्म चलदा, ओह्दे च कोई बुराई आह्ला कम्म बी है निं ऐ। मेह्नत ऐ, पूरा दिन बाह्र फिरना होंदा, लेकिन एडवाइजरी दा असर करना बड़ा जरूरी होंदा। हून कल नमें शैह्र ते अरनिये आह्ली बक्खी पर कनका गी अग्ग लग्गी, मती सारी कनक फकोई ते कंबाइन्स उत्थै लग्गी दियां हां, कनकां बड्ढा दियां। उत्थै इक रिपोर्टर जेह्ड़ा लोकल हा, ओह्दी रिपोर्टिंग होआ दी ही ते ओह् बी थोह्ड़ा जेहा किश अच्छा नेईं लग्गेआ कि थोह्ड़ा जेहा भी तुस अपनी बी त्यारी करियै जाओ, केह् चीजां दस्सनियां न, केह् नेईं दस्सनियां, ओह्दे पर बड़ा ध्यान देना पौंदा। खास करियै अपनी फौज दी मूवमेंट ते दस्सनी गै नेईं, अपना जेह्ड़े बी ऑपरेशन न उ'नेंगी बड़े तरीके कन्नै चलना पौंदा। सोर्सें दी खबरां, ओह्दे तलाने दे तरीके बक्खरे बक्खरे होंदे, तुस उसी अपने स्हाबै दा चलाई सकदे ओ। लेकिन टकोह्दी गल्ल अज्ज में इस पर तां करनी, में कोई होर टापिक पर बी करनी ही, लेकिन में हिंदी च खबर चलाई दी ही ते मते सारे लोकें दे फोन बी आए, मैसेज, "जनाब, एह्दे पर कोई डोगरी च बी करो," क्योंकि मते सारे लोकें गी एह् डोगरी आह्ला बी शो अच्छा लगदा ते एह् टापिक बड़ा अच्छा ऐ मीडिया एडवाइजरी दा। क्योंकि जम्मू दे बिच जि'यां ओह्दे च में बोलेआ ना, तुर्रम खान, इत्थै बड़े तुर्रम खान न, हर बंदा अपनी अपनी जगह पर तुर्रम खान बनियै बैठे दा ऐ। ठीक ऐ, तरीके कन्नै कम्म होए ते सारें गी पसंद आंदा, पर जेह्ड़ा नेईं पसंद आंदा, लोक कमेंटें दे बिच दस्सी ओड़दे न उसी कि तेरी किन्नी गै औकात ऐ ते तूं केह् कम्म करा दा। जि'यां कल अ'ऊं इक नैशनल चैनल दिक्खा दा, ओह् बूह्टे दे बिच हाइड आउट बनाए दा उ'नें, कि एह्दे च त्रै बंदे बी सेई सकदे न। पैह्ली बारी दिक्खेआ इ'यै जेहा हाइड आउट। असें बी जंगलें च बड़े हाइड आउट दिक्खे दे न। हां, नैचुरल केव्स न, प्हाड़ियां प्हाड़ियां जेह्ड़ियां, उं'दे अंदर बनांदे न। हून बूह्टे गी कट्टियै छिल्लियै अंदर केह्ड़ा भाई हाइड आउट ऐ? लेकिन चला दा भाई, चला दे, दस्सा दे, टीआरपी चला दी ऐ। फलाने कोल इन्ने ज्हाज ते साढ़े कोल इन्ने ज्हाज, उं'दे कोल ओह्कड़ा ज्हाज ते साढ़े कोल एह्कड़ा ज्हाज। एह् पैह्लें बी चलदा आया, जद बी कुतै इ'यै नेहा अटैक दी गल्ल आंदी ऐ ना, ते ओह् बोरी बिस्तरा लेइयै आई जंदे न रिसर्च आह्ले बंदे। ओह् बड्डे बड्डे ग्राफिक बनाइयै दस्सना शुरू होई जंदे न, साढ़े कोल 57, उं'दे कोल 37, साढ़े कोल फलाने फलाने, उं'दे कोल फलाने फलाने। इद्धर अगर एह् हाल ऐ ते उद्धर बी इ'यै हाल ऐ। ओह् केह्ड़े कोई ज्यादा दूर आए दे न, उ'नें बी अपने बड्डे बड्डे ग्राफिक बनाए दे न। ओह् अपनियां क्हानियां सनाई जा दे, साढ़े आह्ले अपनियां सनाई जा दे। उत्थै एडवाइजरी केह् करे? अद्धे गैस्ट ते पाकिस्तान दे बलाए दे होंदे न नुहाड़े च, जिसलै डिबेट होंदी ऐ। उ'नें ते बेढंगी बोलनी बोलनी, उ'नेंगी केह् लग्गा साढ़े कन्नै? ते एंकर खुश होआ दा होंदा कि चलो जी, इद्धर इक जनरल बठाए दा ते उद्धर इक मामूली जेहा इक पत्रकार बठाई लैंदे न, ते ओह् अपने साढ़े आह्ले जनरल गी डाउन करने दी त्यारी च होंदा। और ओह् करदा बी ऐ, मते सारे चीजां ऐसियां बोली जंदा जेह्ड़े साढ़े आह्ले नेईं बोलदे। लेकिन उत्थै एडवाइजरी कम्म ही निं करी सकदी, क्योंकि ओह् ते एडवाइजरी च लिखे दा गै निं ऐ कि तुसें उ'नेंगी सद्दना बी ऐ जां नेईं सद्दना। एह् कुछ चीजां जेह्ड़ियां न, एह्दा सोसाइटी पर बी असर पौंदा। लोक बेशक्क गालां ते कड्ढदे न लोक, थल्लै कमेंट बी बड़े करदे न, लेकिन ओह् टीआरपी आह्ले कोई चुप्प रौह् ते आखदे, "असें केह् लग्गा दिक्खा दे, जि'नें दिक्खना दिक्खो, जि'नें नेईं दिक्खना नेईं दिक्खो।" ते इत्थै बी उ'ऐ हाल ऐ। इत्थै त्र'ऊं दिनें दी एडवाइजरी दे बाद च अज्ज एह् असर दिक्खने गी पवा दा कि एह् बंदा चला दा, रिपोर्ट करा दा ऐ कि 20 किलोमीटर दूर रेही गेई फौज टैरिस्टें कोल पुज्जने आस्तै। भलेआ लोका, जिसी तूं सना दा, उं'दा बी ते नैटवर्क ऐ। ओह् 30 किलोमीटर होर अग्गें चली जानगे, फिर तूं परतियै सनागा कि हून 50 किलोमीटर एरिये च फौज पुज्जी गेई, अग्गें परतियै ओह् बैठे दे न, तूं जान, इनकाउंटर होने आह्ला ऐ। पर कोई असर होंदा लब्भा दा निं। हून जेह्ड़ी मोनिटरिंग सैल्ल ऐ इं'दा, जेह्ड़ियां सैल्ल बनाए दे न जि'नें मोनिटर करना ऐ, हून ओह् केह्ड़े स्हाबा दे करा दे न, उं'दा रब्ब गै जानै। ते एसी रूम च बैठे दे गै मेरे ख्याल च होआ दा सब किश, बाह्र ग्राउंड पर कोई निं आ दा। ग्राउंड पर जाइयै पता लगदा ना, जिसलै आन एयर होंदियां चीजां, कु'न केह् केह् करा दा। जां द'ऊं त्र'ऊं गी टारगेट करना होऐ ते गल्ल बक्खरी ऐ, एडवाइजरी ऐ ते फिर सारें आस्तै ऐ। जिन्ने बी नैशनल चैनल न फिर उं'दे आस्तै, ते जेह्ड़े लोकल न उं'दे आस्तै बी, कल्ले आस्तै कैह्ली होनी फिर? पर इक द'ऊं बंदे गी टारगेट कैह्ली करना? सारें दा इक्को हाल ऐ, कसर कोई छड्डा दे न के? ठप्पे लग्गे दे न, फलाना एह् फलाने दा, एह् फलाने दा चैनल, एह् फलाने दा चैनल, न्हाड़े पिच्छे फलानी कंपनी, न्हाड़े पिच्छे फलानी कंपनी। ते जिसलै ओह् मालक दिक्खियै मूंह् परताना होऐ ते फिर भाएं 100 बारी परतांदे र'वो, फिर उं'दे पर एडवाइजरी दा केह् असर होना? जिन्नी मर्जी एडवाइजरियां कढदे र'वो। रिपोर्टर ने ते अपने एडिटर दी गल्ल मन्ननी ऐ ना, भई तूं एह् खबर चाहिदी ऐ, जि'यां मर्जी कर। उ'नें ते मजबूरी च करनी ऐ बचारे ने, तनखाह् बी लैनी पैह्ली तरीक, क्योंकि अजकल मेन मसला उ'ऐ ऐ। लेकिन पालिसियां जेह्ड़ियां बनदियां न, ओह् जेह्ड़े बड्डे बड्डे लोक बैठे दे न, सीईओ बैठे दे न, एडिटर इन चीफ बैठे दे न, एग्जीक्यूटिव एडिटर बैठे दे न, असाइनमेंट हैड बैठे दा, आउटपुट हैड बैठे दा, उ'नें दिक्खना होंदा ऐ, एडवाइजरी पर अमल करना। रिपोर्टर गी उ'नें गाइड करना, "भाई तूं एह् इ'यां चला।" लेकिन उ'ऐ चुप्प करी लै, उ'नें पता होना कक्ख निं, एडवाइजरियां सानूं केह् करी लैना उ'नें। तो फिर रिपोर्टर जि'यां पिच्छुआं आर्डर आंदा, रिपोर्टर अपने स्हाबा दी करदा। अस रिपोर्टर गी गलत थोड़ी आखा दा। में कल उस दिन बी आखेआ कि तुर्म खान बड़े न, लेकिन गाइड पिच्छुआं होंदे न। ते थोड़ी जेही अपनी बी शेरी केई जगह पर करदे न, बाद च ओह्दा खमियाजा बी भुगतना पौंदा। कुछ है निं जेह्ड़े। पर आखने दा मतलब एह् ऐ कि अगर एडवाइजरी जारी होई ऐ ते ओह्दे पर अमल होना चाहिदा, फिर हर बंदे पर अमल होना चाहिदा। आर्मी बी नजर रक्खै, पुलिस बी नजर रक्खै, गौरमेंट बी नजर रक्खै, जेह्ड़े मिनिस्ट्री ऑफ आईबी न ओह् बी नजर रक्खन, एजेंसियां बी नजर रक्खन कि कु'न केह् चला दा, क्योंकि इंपैक्ट ते गलत पौंदा ना। कैह्ली जानकारियां अपनियां लीक करनियां, ओह्दे पर ध्यान देने दी जरूरत ऐ। इक द'ऊं गी टारगेट करियै निं होना, सारे करा दे न तो सारें गी करो। फिर एडवाइजरी दे उप्पर जो किश लिखे दा ओह्दे मताबक कोई नेईं चलदा ते ओह्दे पर एक्शन होए, फिर मजा बी आंदा। फिर लोक आखदे, "नेईं, वाकया गल्ल होई ऐ कोई।" पिक एंड चूज आह्ली पालिसी निं होनी चाहिदी कि फलाने ने चलाया ते उसी डंडा मारी लैओ, दूए गी रैह्न देओ जी, न्हाड़े पिच्छें फलाना बंदा। एह् चीजां सोचने पौनियां न। जेह्ड़ी स्थिति इसलै बनी दी ऐ इंडो पाकिस्तान दी, जेह्ड़ा बार्डर पर तनाव इसलै चला दा ऐ, इस टाइम पर बड़ा सोची समझियै कम्म करने पौंदा और सरकार कन्नै उं'दी गाइडलाइंस दे मताबक गै चलना चाहिदा। फौज दियां गाइडलाइंस ने, पुलिस दियां गाइडलाइंस ने, सिविल एडमिनिस्ट्रेशन दियां गाइडलाइंस ने, उ'नेंगी फालो करना बड़ा जरूरी ऐ। अपनी जेह्ड़ी ओह् जनूनी पत्रकारिता, ओह् अपनी जगह पर कायम रक्खो, लेकिन कुछ चीजां फालो करने पौंदियां। सरकार दी अगर कुछ गाइडलाइंस ने, तो ओह् भले आस्तै न। अस कैह्ली अपना डाटा कुसै गी देआ दे आं? अस कैह्ली कुसै गी सना दे आं साढ़े कोल केह् ऐ? अस कैह्ली सनाचै साढ़े एरिये च एह् होआ दा? हां, जिसलै बार शुरू होई जंदी ऐ, तो उस टाइम पर ते जेह्ड़े इ'यै लेह् नौसखिये लोक होनगे, ते ओह् तबाही कराने आह्ले होङन। में अजें बी चेता मी इक बारी, में उसलै प्रिंट मीडिया च होंदा हा ते नगोके साहब कन्नै अस गे ते बार्डर पर फायरिंग होआ दी। उसलै नगोके साहब दैनिक जागरण दे चीफ होंदे हे ते डिफेंस दे बिच उं'दी अपनी पकड़ ही, डिफेंस दा बड़ी अच्छी उं'दी पैठ ही न्हाड़े च, खबरां उं'दे कोल होंदियां, अ'ऊं उं'दे कन्नै चलदा हा। अस बार्डर एरिया च गे हे। उत्थै उस टाइम पर घट्ट रिपोर्टर होंदे हे, क्योंकि चैनल बड़े घट्ट हे। रेडियो जंदा हा केई बारी लाइव रिपोर्टिंग करने आस्तै, दूरदर्शन दे लोक होंदे हे, एजेंसी दे इक दो बंदे होने ते जां बड्डे नेशनल चैनल जेह्ड़े उस टाइम पर सत्त अट्ठ चैनल होंदे हे जेह्ड़े, उ'ऐ हे। उसलै फेसबुक आह्ला, यूट्यूब आह्ला मीडिया नेईं ऐ, सोशल मीडिया नेईं। प्रिंट दे लोक हे ते ओह् लोक हे, ओह् इक अपना टाइम हा। उस टाइम पर कम्म करने दा अपना इक मजा हा। उस टाइम पर शैलिंग होआ दी बड़ी ज्यादा, और ओह् भाई साहब उत्थूं रखोइयै लाइव रिपोर्टिंग करा दे हे कि जित्थै हून एह् शैल पेआ ऐ, एह्दे कन्नै गै 200 मीटर दूरी पर इस केह्ड़ी एरिया ऐ जित्थै पूरी बटालियन, नुहाड़े सीओ साहब दा अंडरग्राउंड बंकर ऐ। अगर उद्धर पौंदा ते नुकसान होई जाना। हून आपूं आइडिया लाई लैओ तुस कि ओह् आखदा कि जित्थै हून शैल पेआ ऐ, एह्दे कोला 200 मीटर सज्जी बक्खी पौंदा जित्थै सीओ साहब दा बंकर ऐ अंडरग्राउंड, ते फिर नुकसान होई सकदा। ओह् तेरी लाइव रिपोर्टिंग होआ दी, ते उ'नें ते सुननी सुननी, उ'नें 200 मीटर दूर सुट्टी लैङन दूई बारी। बंकर केह्ड़ा शिफ्ट होई जाना बड़ी जल्दी। कारगिल च बी इ'यै स्हाब होआ। उत्थै बी इक तुरम खान ने केई लोकें दा नुकसान कीता। एडवाइजरी ते उसलै बी जारी होई, पर कोई खास फर्क नहीं पौंदा, लोक नहीं समझदे। जां ते डंडा बज्जा ते शैल बज्जा कि सारे समझन। जिसलै पिक एंड चूज करना ते फिर कुसै ने समझना ही नहीं। खैर, जेह्ड़ी स्थिति बनी दी ऐ, तनाव जेह्ड़ा चला दा, एह्दे बिच सारे गै मीडिया फ्रैटर्निटी दे लोक ना, अस बी उं'दे कन्नै जुड़े दे आं, अस बी तुं'दे कन्नै खड़ोते दे आं। सारें गी इ'यै अपील ऐ कि गौरमेंट दी गाइडलाइंस गी थोह्ड़ा फालो करो, और जेह्ड़े नेशनल चैनल न, एह् बी थोह्ड़ा जेहा ध्यान देन। एह् बड्डे बड्डे ग्राफिक बनाई बनाइयै चलाने आह्ला सिस्टम बंद करन। ते ठीक ऐ, तुं'दा अपना कम्म ऐ, तुस करा दे ओ, लेकिन सरकार दी एडवाइजरी ऐ ते फिर सरकार दा फर्ज बनदा ऐ कि डंडा उ'नें कि'यां चलाना। ते जे सरकार ने गै अक्खां बंद करनियां ते फिर जिन्ना मर्जी चलांदे र'वो, ते केह् फर्क पौना। कल फ्ही मिलगे कोई नमें एपिसोड लेइयै। अज्ज इन्ना गै, मता मता धन्नवाद।